अफ़सोसनाक ख़बर है असां शेयर कयूं पिया। जामशोरो वेझो ट्रॉलर जो मोटरसाइकिल के टक्कर लगो। हादसे में एक ही कुटुंब जा 3 भाती फौत थी विया आहिनि। फौतियुनि में 40 वरियनि जी नज़ीरा ख़ासखेली, संदसि मासूम धी मरियम ऐं मासूम पुट शहमीर दम ॾेई छॾियो। हादसे में इसहाक ख़ासखेली ज़ख़्मी थी पियो। फौतियुनि जा मड़ई ज़ख़्मी खे लम्स अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हादसे जो शिकार ख़ानदान जो तालुक़ शहदादपुर जी ख़ासखेली बिरादरीअ सां ॿुधायो पियो वञे। अहम ख़बर आहे अव्हांखे ॿुधाए रहिया आहियूं। जामशोरे वेझो ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो, जंहिं दौरान हिक ई कुटुंब जा 3 भाती फौत थी विया। फौतियुनि में 40 वरियनि जी नज़ीरा ख़ासखेली, संदसि मासूम धी मरियम ऐं मासूम पुट शमीर दम ॾेई छॾियो। जामशोरे मां अव्हांखे अफ़सोसनाक ख़बर ॿुधाए रहिया आहियूं। ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर लॻो, जंहिं जे नतीजे में हिक ई कुटुंब जा 3 घर भाती फौत थी विया आहिनि। फौतियुनि में 40 वरियनि जी नज़ीरा ख़ासखेली, संदसि मासूम धी मरियम ऐं मासूम पुट शहमीर दम ॾेई छॾियो। हादसे में इसहाक ख़ासखेली ज़ख़्मी थी पियो। फौतियुनि जा मड़ई ज़ख़्मी खे लम्स अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। हादसे जो शिकार ख़ानदान जो तालुक़ शहदादपुर जी ख़ासखेली बिरादरी सां ॿुधायो पियो वञे।